हमालियाँ आर्टिकल द इस्तेमाल क्या पर सिंगल माउंटेन इज मैंशंट इन द सेंटेंस तो वी आर नॉट बाउंड टू यूज द डेफिनेट आर्टिकल द द माउंट एवरेस्ट इज द हाईएस्ट माउंटेन माउंट एवरेस्ट सिंगल माउंटेन आने से आर्टिकल न पवंदी नंबर नाइन डू यू नो देश वमन आर मोर सेंटीमेंटल देन देश मेन

वन पॉइंट मस्ट बी नोटेड ए वी मस्ट पे अटेंशन टू इन देट प्ले इट इज़ पर्टिकुलराइज़्ड इट इज़ स्पेसिफिक इहो स्पेसिफिक आहे त उहे औरतूं जेके प्ले में आहिनि उहे मर्द जेके प्ले में आहिनि उन्हनि जी पाण में भेंट आहे त उन भेंट जे करे असां आर्टिकल द इस्तेमालु कंदासीं छो त हुनखे पर्टिकुलर बनायो वियो आहे पॉइंटेड आउट कयो वियो आहे त आर्टिकल द वमन इन देट प्ले आर मच बेटर देन द मैन इन में हिकु अहम पॉइंट ज़ेनेशन करणु घुरिजे मच बेटर मच इज़ यूज़ इज़ यूज़ड विद कंपेटिव डिग्री एंड वेरी इज़ यूज़ विद अ पॉज़िटिव डिग्री मच बेटर वेरी गुड द गुड असांजी पॉज़िटिव डिग्री आहे त वेरी पवंदी बेटर असांजी कंप्लेट डिग्री आहे त मच इस्तेमालु कंदासीं प्ले लफ़्ज़ु आहियो प्ले जी माना वॼाइण बि आहे डोंट प्ले द रेडियो रेडियो न वॼायो लतीफ़ जा मुरीद तंबूरे ते लतीफ़ साईं जा बे त ॻाईंदा आहिनि नाए क्लास में उन्हनि जे लाइ बि लफ़्ज़ प्ले इस्तेमालु थियल आहे ऐं हिन प्ले मां प्ले थिंग बि आहे पी एल ए वाए टी ए जी प्ल थिंग मै को बाय गाड्स विलिंग वी शल मीट अगेन अल्लाह चाहिए तो इंशाल्लाह ताला मुलाकात नहीं